जय छठ मैया। आज हम रउरा सबके बताए कि आखिर छठ पर्व काहे मनावल जाला और हमनी समाज में ये छठ पर्व के का खास महत्व बाटे। तो चलिए वीडियो में देखल जाओ और जानल जाओ। छठ पर्व भगवान सूर्य और छठी मैया के आराधना के पर्व बाटे। ई मानल जाला कि सूर्य देव जीवन के आधार बानी और छठी माई ऊ ताकत वाली जवन सबके मुराद पूरा करेली। छठ के दिन औरत लोग निराजल व्रत रहेली, डूबत सूर्य के अर्घ देके उनके धन्यवाद करेली और अगला दिन सुबेरे जब सूर्य के उदय होला तो उनके अर्घ देके नया सवेरा और नया जीवन मांगेली। कहल जाला जे सच्चा मन से छठ माता का व्रत करेला ओकरे जीवन में सुख शांति और घर में संतान सुख की प्राप्ति होला और जो उनके संतान रहना वो निरोग रहना हमेशा। छठ घाट पे जब एक साथ हजारों दिया जरेला तो जैसे लागेला कि आसमान और जमीन दोनों एक होके छठी मैया के शरण में आ गए होके। छठ पूजा एगो खाली व्रत नइखे, ई माई के त्याग, ममता और भरोसा के प्रतीक बा। जय छठी मैया। अगर आप सबके वीडियो पसंद आई लोग तो लाइक करी, कमेंट करी, अपने घर और परिवार वालन के साथ, अपने दोस्तन के साथ जरूर शेयर करी।